जा आई माँ गीता में? जा आई मैं तो गीता में। दे दे झाड़ू, दे दे झाड़ू, दे दे झाड़ू, घर नै साफ कर दिया, कत्ती साफ कर दिया, किम्मे कोनी छोड्या नी, फेर भी आड़ै ए पड़ी है। तो माँ और कित जाऊंगी? घर बळ गया तेरा। तो माँ उनका तो जो फर्ज था वो निभा दिया ना, ब्याह दी, थ्या दी, भेज दी। तेरा फर्ज था वो कर दिया तन्नै पूरा। माँ हो जाएगा बाळक। अच्छा, हो जाएगा बाळक, राम तै मिल के आ रही तू, कद हो जाएगा? अपणा घरां चली जा ना तू, कटै रहंदी, मेरे आंखें ओल्हे हो जा बांझ। ए बेवारसी। माँ, इब चाहे इस चीज नै कितना ही सुणा ल्यो, सुणाण तै समाधान कोनी होवै। वो ऊपर आळा सुणेगा, जद्दे होवैगा। अर आप मन्नै बार बार ताने ना मारया करो माँ, मेरै बहुत तकलीफ होवै है। तेरे सारे सवालां के जवाब सै मेरे धोरै। बार बार ताने ना मारूं, तकलीफ होवै सै, तकलीफ तो मेरे भी होवै सै। जब मैं लोगां घर तै कटोरी ल्याऊं सूं, लोटे ल्याऊं सूं, लुगाई बांडै, म्हारा भी कदे दिन आओगा लोटे कटोरी बांटण का। रही बात भगवान का हाथ की, उसका हाथ में किम्मे कोनी, मेरे हाथ में सै। बताऊंगा तेरे मेरे हाथ में के सै। यो सै मेरे हाथ में, दूसरा मार दिया तो भाव कोनी गा। अपणे तिगने ठा अर अपणा घर की राही हो ले। ना माँ, मैं ना जाऊँ किते भी। म्हारी छाती फूक गई अड़ै, किते ना जाऊँ। तो माँ, मैं के थमनै किमे कहूँ, मैं थमनै नू ही कहूँ माँ। जाड़ पे मारूं मुक्का खैंच के नै। डॉक्टरां नै दिखा लिए, उननै मना ना करी है, वे नू ही कहवै, तेरे भी बाळक होवैगा, थारे भी घर में आंगण में आवेगा मेरे। तेरा बाप की मील सीटी मारै उरै, रुपये लगाए जावां डॉक्टरां के, हैं? दहेज ल्याई के अब्बल सारा, हैं? अक वा बेच बेच के सब किमे लगा दिया तेरे ऊपर, डॉक्टरां के हांडे जावां, और खेती, क्यारी, डांगर ढोर, किमे काम कोनी हमनै। माँ, मन्नै मेरे लड्डू गोपाल पे भरोसा है, वो सुणेगा मेरी एक ना एक दिन। तेरी तो मैं सुणूंगी अर तन्नै सुणाऊंगी। मेरा आदेश यो है कि अपणा झोला ठा अर अपणा घर नै चली जा। ए बांझ किते की, मन्नै दिखणी नी चाहिए इस ढूंढ में। यो काम है ना, मैं एक नौकरानी लगा के भी कर सकूं हूँ। आई समझ में? तो नू समझ ले माँ, तेरे घर में टुक्का में नौकरानी काम करण। मन्नै कोनी राखणी टुक्का में नौकरानी। मोल टाबर ल्या के दे दूं तन्नै, राख लेगी ना उननै? ये शर्म है, कितनी कह ले चाहे। शर्म आळा शर्म तै डर गया, आगा जाण भीतर बड़ गया। या कोनी डिगै, हमनै मार के मरेगी या। तो मेरा एकली का कसूर है के? बाळक ना होंदे, इसमें मैं के करूं? मन्नै क्यों तासण लाग रहे हो? देख, मैं हाथ जोड़ूं, माँ नै समझाओ, माँ नै मनाओ। नू घर तै निकालण का तो कोई समाधान कोनी होया ना। तो मैं के करूं? माँ के कहे तै मैं भी ऊपर के ना जा सकूं। तो ये जो माँ कहेगी वो ही होगा ना। समझण की कोशिश कर तमन्ना। के समझूं? नू कह्या करैं, माँ बाप के बाद में कोई साथ देवे है तो सबसे पहले पति साथ देवे है, उसका परिवार उसके बाद में होवे है। अर जब मेरा पति नू कहण लाग रहा है तो मैं किस उम्मीद पर जीऊँ, रहूँ? माँ तो मन्नै पहले ही निकालण लाग रही। माँ, पाँव पकड़ूं, यो अन्याय मत ना करो मेरी गैल, मैं मर जाऊंगी, मैं कित जाऊंगी? आप समझा सको, आपकी माँ है। अरे, पर डॉक्टरां नै नू थोड़ी कही है कि मेरे बाळक कोनी होवे, वे नू कहवे हैं तेरे बाळक हो जाएंगे, फिर भी यो सब क्यों? कोई बात कोनी, मैं माँ तै बात करूंगा, मान जाओगी तो। पक्का बात करोगे ना? मेरी सौगन खाओ, बात करोगे आप? ना तमन्ना, इस चीज की गारंटी ना ल्यूं, माँ मानने अक ना मानने, पर हाँ, जड़े तक मेरी कोशिश होगी ना, उत्ता लग माँ तै बात करूंगा मैं। तू रो मत ना। मन्नै मेरी जिंदगी बर्बाद होंदी दिखे है, अर आप नू कहो रोवे मत ना। तो मैं के कर सकूं हूँ? माँ तै बढ़ के मैं किसी नै मानता कोनी, अर माँ आप तै बढ़ के किसी नै मानती कोनी। तम दोनों ही किसी नै ना मानते, फिर बहू ल्याणी जरूरी थी के? कम से कम अपणा घर में सुख शांति तो थी। तो सब किमे ठीक होवे, रवे, तो माँ क्यों करे ये काम? आप पढ़े लिखे होके भी या बात करो हो। तो या बात माँ नै कौन समझावे? तो आप भी ना समझते या बात, तो आप भी मानण लाग रहे हो माँ के साथ साथ। मन्ने नू लागे माँ के गैल गैल आपके मन में भी चोर है। इसी कोई बात कोनी तमन्ना। कोई ना दिखे बगड़ में। के करे माँ? रहूं सूं अपने कर्म्यां नै बैठी, तन्नै दिखदा कोनी मैं के करण लाग रही हूँ। गली में कोई बालक न चिड़क, अपना पोता पोती हो तो लेके तो बैठ जाऊं, मूल तै ब्याज प्यारा हो सै, खिला ल्यूं, पर ना, मेरा आड़ै कर्म कड़ै है अक दादी पोता का मुंह देख ले। पढ़े लिखी औलाद होगी आजकल, जी करेगा जी टाबर जामेंगे। 24 घंटा माँ तेरे कन ये बात रहेंगी। मन्नै तो इसी चीज की जरूरत है। देख माँ, इंसान का हाथ वाथ किमी ना होया करे, सब किमी भगवान की देन होया करे। कद आवैगा वो भगवान थमनै औलाद देण नै? थारा नौकर सै भगवान? तम कहोगे जब आवैगा। तो बेचारी का 24 घंटा क्यों गैल पड़ी रहा करे? बांझ, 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 बांझ। क्यों बिना बात नै घर में गोदम रख्या करो तुम? और किमे कहना है? और के कहूँ, बस यह बात समझ जा माँ तू। हाँ। बस। अक मैं उसनै किमे ना कहूँ। हाँ। अच्छा। ये बिना बात का गोदम अच्छा कोनी। खड़ा हो। उसनै किमे ना कहूँ ना, यही चाहंदा होगा तू। हाँ। पर तन्नै तो कह सकूँ हूँ, तू तो मेरा जाम्योड़ा सै। बोझ मरी सूं 9 महीने, गुआखोरी करी सै। 8 साल का हो गया ना, जद ताईं गुदड़े में मुत्या करदा, अर पढ़ाया लिखाया सै, मेरा कर्जा तेरे पर उतर जाएगा के? अर काल बहू आई सै, वो आप बेचारी, अर मैं कुछ भी नहीं। इस घर में कै वा रहेगी अर कै मैं रहूंगी, अर जो उसनै रहना हो तो बालक जाम के देगी मन्नै, अर नहीं मैं, वा बांझ सै, बांझ थी, अर वा कदे बालक जाम के भी नहीं दे सकदी, अर ना उड़ै रह सकदी तन्नै। आया बहू का हिमाती, चार दिन बनड़िया नै आया नै कोनी हो, चमचे बना ले छोरा नै, बेरा कोनी के बूटी ल्या घोल के नै प्या दे, इसी जादूगरनी सत्यानाशण है। छोरा बहू कहवै उड़ै जा, बहू कहवै उड़ै बैठै, बहू कहवै उड़ै खावै, बहू कहवै वाए चीज माँ नै कहवै सै। आपकी पेश ना चाली तो यो भेज दिया सिखा के नै। जाड़ा होण लाग गया, इब शाम नै बखत तै डांगरां नै भीतर बांध दिया कर। वे तो बांध आऊंगी मैं, स्याणा घणे दिन हो गए छोरी नै, आई कोनी। तमन्ना? हाँ, और मन्नै उसकी घणी याद आ रही सै, आप लिया आओ ना। हाँ, हो तो कई ए दिन लिए छोरी नै, वा ना तो फोन करती, मेरे साथ तो बात करे, महीना महीना हो गया है। फिर बाबू चालां के लेण बेबे नै, इस बहाने मैं भी बाजार में घूम आऊंगा। तेरे ताईं किसने कही है भाई? मैं तेरी माँ बात करण लाग रहे था ना, अक तू ल्यावैगा जाके? ना, मैं एकला कित जाऊंगा, आप चलो मेरे गेली। अपना काम सै वो कर ले ना, हम और घणे माणस सां ये काम करण खातर, तेरा काम पढ़ाई लिखाई का है ना। तो बाबू, पढ़ के आऊं भीतर तै, के 24 घंटे उन किताबां में बड़्या रहूं? 24 घंटे की ना कहता मैं, पर जितना पढ़्या जा उतना तो पढ़े। दुनिया के बालक सैं, रात नै 3-3 बजे लग पढ़ैं हैं अर सवेरे फेर उठ लें 5 बजे। यो सोण का टेम कोनी बेटा, कामयाब जब होगा जब नींद नै त्यागेगा। यो जब तक इसके पाछे का घाम ना लाग लेवै ना, जब तक तो यो उठे भी कोनी खाट में तै। और आप इसनै 3-3 बजे तक पढ़न की कहो हो। रुक जा ना माँ, पिटवाओगी तू? तू तो पिटता ही बढ़िया है। उसनै कह दियो प्रदीप नै, वो जाके लिया होगा। भीतर है, बाहर हांडै है? भीतर सै, मार लो हेला। प्रदीप, ओ भाई, कित सै रे? भाई, बाहर आइए एक बार, बाबू बोल रहा है। लेट रहा होगा, आवै सै, डट जा। ये भी कनो जाओ, रुक्के मारण लाग जाओ तो छुटे जाओ फिर। अरे तो आ भी जाया करे एक बोल में भाई। हाँ? बाबू। मैंने कहो तो तेरी बेबे नै आए कई दिन हो गए तमन्ना नै, उसनै जाके लिया और भाई, हैं? अक मन्नै जाणा पड़ेगा? ये बात थमनै आप तै भी सोच लेणी चाहिए। बाबू, एक बात आऊंगे, ले तो मैं आऊंगा बेबे नै, लेकिन है ना, परिवार इतना अच्छा मिल गया उसनै, वो उरन की चिंता है ना कर दी। एक बार भी ख्याल ना आंदा कि अपना घर ना जा आऊं। अरे सासरा अच्छा मिल जा तो इसका मतलब पीहर ने भूल जागा बालक। वो तो भूले रही है, बता। फिर भाई, वा तो भूल रही है, अपने तो याद सै, चला भी ले आवांगे। और फिर तू कौन सी बस की टिकट कटवावै है? तेरे ते किसने कही है? घर ने रह के अपनी पढ़ाई कर ले, आपे ले आऊंगा छोरी ने मैं। भाई, बस में के करांगे, गाड़ी लेके चलांगे। हाँ, सही कह सै भाई, वो 50 लाख वाली गाड़ी लेकर जाइयो, इसके बाप की मिल चल है ना। फिर बाबू कर लेंगे भाड़ा पे। भाड़ा पे कर लेंगे। चालू ना मैं। तेरे ताई कही सै ना, वो काम कर ले तू। हाँ, किताब ठा ले। अरे ले जाइए ना भाई, किमे खा पी आवेगा यो। माँ, एक तो नई नई रिश्तेदारी, इसने गैल लेके जाऊंगा, अगले खर्चा बढ़ेगा। भूंडा रह गया करे नू। अगले का खर्चा बढ़ेगा, आप ही दे के आवांगे उन्ने बेबे ने और उसकी सासू ने। अरे बेबे ने तो ले आवांगे। के खाणा सै वो इस ताई बता दे, इसका ल्या दिए रहियो, के मंगवावे। बाबू मैं जाऊंगा, जाण दे ने। बाबू यो कंचा गोली खेल लेंगे, बालक है जमा ही। क्यूकर बालकां ढाल रीस कर रहा है। चल, आगे नो ले। तू बताइए मन्ने किमे, काम जमा कोन करूं। चला जा, फालतू ना बोले, बड्डे भाई के आगे बोलण लाग रहा है। अरे तू इसका काम ना करिए, तू तेरला तेरला करे जावे। यो इसा कॉलेज में जाण लग गया उड़े, इसी गलत संगत का शिकार हो रहा है, जो मुंह में आवे ना वाए बक दे है। तो के करां, घरां बैठा के रखांगे, ये बाहर तो भेजणा पड़ेगा। नौकरी खातर हांडा, जब भी एकला हांडेगा, इसके गैल गैल हांडांगे। डट जा बाबू, मेरी माँ ने पूछ लूं किमे। क्या हो गया? हैं? उल्टी सी आवे सै। के बात है? के खा लिया था? खाया तो इसा कुछ भी कोना, पर 2-3 दिन से जी सा घबरावे सै, पेट में दर्द उठ उठ के उल्टी आवे सै। तो फिर ये बतावे है? इब के बताऊं श्याणा, मैं तो काल रात में भी इतनी तेज पेट में दर्द हो रहा था ना, 1 घंटा तक कूण में बैठ कर रोई, जब किते जाके आराम होया और मन्ने नू लाग फिर वही दर्द सा उठ आया। मेरा जी इसा करे तेरा मारूं चोटी में को बांगड़ गेर के उड़े, लेकिन के करूं, हालात इसी हो रही कि कह नहीं सकदा किमे। मतलब किमे गड़बड़ सड़, ऊंची ना बोले, गड़बड़ सड़बड़ होंदी दिखे ना, तुरंत बतानी चाहिए। के बेरा के समस्या हो जा, हांडी जाओ पाछे करमान रोंदे। तो कितनी बताऊं, बेरा ना लागता, घंटा 2 घंटा बाद अपना आप फेर होण लाग जावे सै। फाकी फूकी ले लूं के? आहो, फाकी फूकी तो किमे आराम कोनी होवे। चल हॉस्पिटल में। तेज होण लाग गया तो बहुत। चल, चल फिर आजा। कितनी देर हो गई गए उड़ै ने, कोई बड़ी समस्या तो ना बताई दी सै, फोन फान भी ना आया, ठावे भी कोनी वो। मेरा भी जी घबराण लाग रहा है, के बात सै? और चुपचाप लेके लिकड़ गया बहू ने, कम से कम मन्ने तो बता देंदा वो, मैं चली जांदी गेल्यां। अरे तो कोई होगा घर ने जब बतावेगा। आगे ये। बेटा, के रे बहू? के, ये ठीक तो है ने? ठीक सै माँ। अरे के बता, चलो तो मैं बना दूंगी। कोई बड़ी बीमारी तो ना बता दी है भाई, अब कोई खुशखबरी है। बाबू, इंसान ना हरकत लेके बैठा करे है। शाम ने बासी सब्जी खा ली, उसका कारण उल्टी पड़े थी। कितनी खुशी की बात है। अर नू कहा करें, खुशी लेणी तो अपने हाथ में होया करे। और रही बात बाबू खुशी की, इब्बे आपां ने उस खुशी की जरूरत कोन्या, क्योंकि उस खुशी के लायक होना चाहिए इंसान। इब्बे मैं अपनी जिम्मेवारियां ते तो झगड़ा जो हो रहा हूँ, औलाद हो जाएगी ना तो दूना मारा जाऊंगा। अरे न्यू सै जीमते जी भाई पोता पोती ने खिला लेते गोदी में। हर एक दादा दादी की इच्छा तो होए है। बाबू एक बात बताओ, कै साल के होए हो? अरे मैं तो घणे का हो लिया, मैं तो आजादी के टेम का सूं भाई। इब्बे बहुत साल जीना है तमने, इब्बे तैयारी ना करो जावण की। अरे भाई, न्यू बता, बहू को और तो किमे बीमारी ना सै ने? किमे दिक्कत कोनी माँ। ठीक सै, क्यों चिंता कर रहा? दिखा लिया ना डॉक्टर ने, बस। ना, आज के बाद बचदी सब्जी मैं बाहर फेंक्या करूंगी, को खाण दूं ना मैं इसने। हाँ, तो यो पहला ध्यान दे लिया करो। ठीक सै भाई। ठीक सै, आगे ध्यान रखियो, उतनी बनाया करो जितनी बरती जावे। हाँ, या सलाह दी है डॉक्टर ने भी। मैं बहू धोरे जाऊं। बूझ ले एक बार। दवाई गोलियां की बूझ ले पड़ जाएगा। अरे भाई, ध्यान रख यार बुढ़िया का, ठीक सै। बाबू ध्यान रखो, जब्बे तो ले गया मैं गद्दनी। ना, सही करया यो तो, इब ना घर में कोई ना होता, बता, बुढ़िया की तो आसंग ना थी, के बेरा के हो जाए। कोई ना, इब दिखा लिया, हो जाएगा आराम, चिंता ना कर। मैं अब गाम में जाके आऊँ हूँ। और रामस्वरूप भी न्यू कह था, ये चक्कर मारिए। ये माँ बाबू ने कुकर बताऊं कि पूनम का समस्या के है, के या कदे माँ ना बन सके। कोई बात कोनी है, न्यू कहा करें, रिश्ता ऊपर वाला बनाया करे, लेकिन निभाणे तो इंसानां नै पड़्या करै ना। मैं बिना स्वार्थ के, बिना औलाद के मोह के पूनम के साथ रहूंगा, हर सुख दुख में इसका साथ निभाऊंगा। कदे भी इस बात का बेरा ना लागण दूं कि या माँ कोई ना बन सके। बहुत चाले। इतने चाहिए थे माँ, फिर मैं घणे ल्या के के करांगे प्लाट का नहीं तो। इतना में के जल जाएगी तू? तेरे खातर तो ओड मोटे मोटे लक्कड़ काटने पड़ेंगे जब तेरी रांद कटेगी। मन्नै बेरा था एक सांतरी लेके चलेगी। फिर माँ, यो सौभाग्य के हर किसी नै नसीब होवै है। ससुराल में मरना और उसनै आँच मिलना, ये तो किस्मत की बात हुआ करै। तू ये सपने देखने बंद कर दे। तेरा भाई आण लाग रहा सै, अपने झोले पैक कर और मुड़ के उरै आण का नाम ना लिए। यो सौभाग्य थारे घरां ए नसीब होगा तन्नै। माँ, मेरे भाई तै के कही आपने? इब्बे तो इसा कुछ कहा ना है, राजी खुशी बुलाया है, पर आज सौ का तोड़ करके रहूंगी। तू न्यू सोच ले मैं के कह सकूं। न्यू नै के देखै है, यो मेरा जाम्योड़ा सै, मैं तेरे ढाल बांझ ना थी। अर जे मन्नै न्यू बेरा होंदा अक मेरे छोरे कै बांझ आवैगी, तो मैं इसे ना जामण की डाल कर दूं अर या जामदा के दे दूं अर घेटी मूं ठा। इब तू न्यू कर, अपना झोला पैक कर ले। हाँ, तो वो मिलण आंदा होगा माँ, झोला। जब न्यू कह दिया झोला पैक कर ले, जबान लड़ावै, लपर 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 लपर, एक हाथ की जीभ बना रखी है। और लेगी, और लेगी के? समझ में ना आंदी तेरे। न्यू नै के देखै है, मैं कहूँ सूं, मेरे तै जवाब दे। माँ, बस लुगाई कर। मेरा बात कर ले इसतै, चुप रहो। माँ, मेरा भाई आ रहा है तो उसका भी वो सब तमाशा ना करिए, नहीं उन्हें। उरे का तो चली जाइए बोल वाली ना, उरे जुलूस काढूंगी तेरा भी, तेरे भाई का भी। और तू, तेरे तै न्यू कहा था मैं इसने काढ दे, वो काम तो तेरे पै होया कोनी। माँ न्यू ना करे, माँ न्यू ना करे, मैं वाए सूं, बदली ना हूँ, ठीक है। दूसरा ब्याह करूंगी, आड़ै पोता पोती भी होंगे, सारे काम होंगे, पर इसने ना रखूं। न्यू क्यूकर दूसरा ब्याह हो जाएगा? ये तलाक थोड़ी हुआ है। और मैं किते भी ना जाऊं इस घर ने छोड़ के, थमने छोड़ के। तलाक दुआऊंगी, इब्बे तो कोई जिक्र ना करया है। बुलाऊं और तेरे भाई ने, पर तेरी खुशकिस्मती है, वो आपे आण लग रहा है और बिना बताए चली जाइए। सुनगी के तन्नै? लुगाई पूरी बेरा कद हो है, उसकी कोख तै कोई छोरा छोरी पैदा हो, जब लुगाई घर की लक्ष्मी मानी जाए। सुणे के? ये माँ देखो ना, के कहण लाग रही है। के सोचे है ये छुटवा देगा? के सोचे है छुटवा देगा यो? परे ले, परे। चाहे तो जान तै मार दे, पर तलाक ना दुआवे। मन्नै चाहिए कोनी, तू एक भाठा जाम के दिखा दे, राख लूंगी। सै तेरे में इतनी हिम्मत? अम्मा देखे नहीं, ठीक है। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। के सिफारशी चढ़ावे इसने? के सिफारशी चढ़ावे है? अरे मेरी चालै है, यो घर मेरा सै, अर मैं चारों पल्ले साबत सूं। घर बसाण में भी, बालक जामण में भी, अर शिक्षा देण में भी, अर तेरे मारण में भी। आगी समझ में? और किमे चाहिए है? चुपचाप बिना कहे अपने भाई के गेल चली जाइए, आड़े तै तलाक दुआ के भेजूंगी। और फिर इस घर में दोबारा आण की सपने में भी ना सोच लिए। सुन गया के? जा, तैयारी कर। बहुत गलत करण लाग रही है माँ। तैयारी कर। छाड़ मालक ते डोरा, बहुता सोचे ना। लोड़ जे नाई मांग ले, वाधू लोचे ना। औखा सौखा वक्त गुजर ही जांदा ए। दो वेले तां रोटी हर कोई खांदा ए। अर्ज करा के बिल्कुल फट्टी पोची ना। लोड़ जिनाई मांग लेई वा दो लोची ना। देख, तू दूसरा ब्याह कर ले, मन्ने कोई एतराज कोनी। सारी जिंदगी बांझ कुहाण का ताना बर्दाश्त कर लूंगी, उस चीज ते भी मन्ने कोई एतराज कोनी। पर घर ते बेघर ना करे तलाक देके, मेरी बदनामी हो जाएगी, मेरे बाप की इज्जत का दाग लाग जाएगा। छोरी छोड़ दी, थोड़े राख ले नौकरानी बना के, मैं रह लूंगी, मैं नाटू कोनी। तू मार कूट के ज्यूकर राखै न्यू राख ले, मैं रहण ने तैयार सूं। पहले तू खड़ी हो। तन्ने बेरा है, इस घर में मेरी कितनी चाल है, अर मन्ने जो फैसला ले लिया ना, उसने मैं कदे ना टाल सकूं। मतलब, यो तलाक होएगा? वे सात फेरे, वे सात वचन इसे दिन खातर थे, न्यू साथ छोड़ण खातर? तन्ने इतना साल में एक बार भी ना जाणी मैं, एक बार भी प्यार ना करा। चल छोड़ सारी चीज। इंसानियत, अगर आपां किसी कुत्ते ने भी पाळण लाग जा, तो वो दूर जावे। जब भी दर्द होवे, भीतरला रोवे। फिर मैं तो तेरी पत्नी हूँ, तन्ने खोण का जरा सा भी दुख कोनी? बोल ना, पत्थर बन के क्यों खड़ा है? तकलीफ तो मेरे भी होवे है, पर तन्ने बेरा है मेरी के मजबूरी है। उस इंसान ने बताने का कोई फायदा कोनी जो किसी बात ने मानता ही नहीं। बेबे, क्यों तेरा हाथ पीछे हटण लाग रहा है? कर दे गद्दनी ते साइन। चिंता ना करे तू, तेरे गेल्या तेरा परिवार खड़्या है। आई, हमने ब्याही थी तू, बेची कोन्या। उस घर ते तेरा धक्के कोन्या मारे, विदा करी थी बेबे, विदा। अर बेबे, उस घर ने तू 25 साल पाली है ना, तो वो घर तन्ने जिंदगी भर का सहारा भी दे सके है। चिंता ना करे मेरी बेबे, इस परिवार तै घणी अच्छी ढाले रखांगे। ले जा भाई, इस बात का तमने बेरा था कि या माँ नहीं बन सकदी। मेरे छोरे का दूज बरगा बट्टा लगाण का थमने चाह था। माँ, इब भी गलत बोलण लाग रहे हो। सही कहूँ हूँ। किसी ने कोनी बेरा हो ब्याह ते पहले कि वो माँ बन सके है कि ना बन सके। और यो ठप्पा भी आपने लगाया है मेरे ऊपर, डॉक्टर ने साबित भी ना करी है कि मैं माँ ना बन सकूं। ईब मने ज्यादा लेक्चर ना देवे, तेरे भाई ने कह दी ना, रख लेगा जिंदगी भर। साइन कर अर दफा हो उरे ते। ए बेबे, तेरा यो हितैषी कोनी परिवार है, ये मतलबी है, मतलबी। साइन कर गद्दनी ते। अर माँ बाप ने मतलब हो है बहू ते, के वा पोता पोती खिलाण ने देगी। हाँ तो कोई बात कोनी फिर। कि तू पकड़े ना पेन। कसवे भाव है, मेरे तेरे इन आंसुआं का क्या असर होता? झूठे ढकोसले करे। इबे पूरे ना होए हैं, पेन ठा, अर और साइन कर नीचे। ठा पेन। ले बेबे। ठा तेरा झोला। तमन्ना जा, उरे रुकण का कोई फायदा कोनी है। जब तलाक हो गया तो मंगलसूत्र और सुहाग किसका नाम का? वाह मौसी वाह, अपणे आली करके दिखा दी तने तो। मेरे बाबू पर जिंदगी में पहली बार गलती हुई है इंसान पिछाणन में। थारे तो बहुत गुण गावै था वो। इब समझ में आ गई ना, जाओ अड़े तै। कोई बात कोन्या मौसी, चले जावांगे। चला जी। अरे सुन, कदे भूल के भी ना सोच लिए अक हम माँ बेटा थारे पैर पकड़न आवांगे। मतलब भी कोन्या मौसी। जाओ। आजा बेबे, आजा। के देखे है? जाणा गेल है। क्यों रोण लाग रही बावली? हैं? अरे, जिसने तेरी कदर ए नहीं करी, उन खातर क्यों रोवे तू? ये काल भी तेरे कोन्या थे और आज भी कोन्या, और आगे भी कोनी रहवे। अरे के मैं पढ़्या भी करा या किताब हमने दिखावण खातर खोल के बैठा है? पढ़ूं बाबू, सारी हाण गेल ना पढ़्या कर। फिर आपने बेरा सै, या तो सच्चाई है। जब तक आप घर ना रहोगे ना, इतना या किताब इसका हाथा में रहेगी, और जब आप जाओगे तो या किताब भी बेरा लिकड़ जावेगी। ये बात सै। क्यों झूठ बोल रहा है माँ? झूठ बोलूं, मारूंगी एक थप्पड़ घुमा के ने। सारा दिन पढ़ूं बाबू मैं। ना, या तो मेरा जचे सै, न्यू तो करता होगा तू। अरे सवेरे झूठ की के बात सै? न्यू बेरा सै ना कि बाबू आ गया, माँ। बेबे आ गई। तमन्ना। ए, तमन्ना, आ जा बेटी। ये क्या हो गया है मेरे लाडो? हाँ? रो क्या तई? लेट लेण गए जब? ना बाबू, तलाक दे दिया हमने। तलाक? न्यू कर दे दिया भाई तलाक। भाई, जिसकी सोच खराब हो रही हो ना, वो किम्मे भी कर सके है। अरे तो यो कोई मजाक सै के? हाँ, सात जन्मा का वचन निभा रख्या है। बाबू, तूने तो 1 मिनट में कह दी। उड़ै पहुंचा ना, पहला ही सब किमे तैयार करवाए बैठे थे वो तो। हमने तो औलाद चाहिए है, थारी छोरी की तो बोले हमने जरूरत ही नहीं। औलाद चाहिए है? बांझ बताओ इसने। बांझ? ना, ना, इसा कोनी हो सकता। अगले ने यो दोष दिया है और इसे कारण तलाक होया है। अरे तो वे कौन सै इस बात का फैसला करण आले अक म्हारी छोरी में कमी सै? डॉक्टरां के दिखाते, डॉक्टर बतावेंगे कमी सै कि ना सै। जब उन धोरै पीसे ना है, हम लगाते पीसे। बाबू, दिखाया था, कोई कमी ना है मेरे में। अरे जीजी, क्यों चिंता करो थम? यो भी तो थारा ही घर सै। और चिंता करण खातर माँ बाबू और थारे भाई भाभी जीवे सैं इब्बे। आ जाओ तुम। बेटी, चिंता वाली तो बात है, और बड़ा फैसला ले लिया उनने तो। बाबू, वो स्वार्थी हैं। जबकि म्हारी बेटी की कोई गलती भी कोनी इसमें। कोई बात हो तो भी हम मिल बैठ के समझावां, बात करां, किमे समाधान लिकाड़ां। कोई फायदा कोनी समाधान काढण का। समाधान तो घणे हैं। जब कोर्ट में चक्कर काटेंगे ना, जब हाथ जोड़ जोड़ माफी मांगेंगे, पायां में पड़ेंगे वे तो। एक बात बताऊं, एक बार रिश्ता में कटाक्ष पैदा हो जाया करे ना, फिर उड़ा कदे बण्या नहीं करे। धक्का करण का कोई फायदा कोनी बाबू। तो एक बार गलती हो ली ना, माणस पिछाणन में, रिश्तेदारी जोड़न में गलती हो ली ना अपणे तै, दोबारा वा गलती कोनी दोहराणी। समझ जाओ अड़े तै। तो ये बेबे क्या होगा भाई? सब देख लेंगे, ठीक? हम बैठे हैं पे, तन्ने चिंता करने की जरूरत कोनी है। टेम गैल सारे काम सही हो जाएंगे बेटा। छक्के नकली टकरे हैं। मेरा जी तो ऐसा करे है, उनके सारे नाइट तार दूं। बाबू, ये बताऊं, न्यू कोन कहा करे हैं, घर हीणा बेशक पा जाओ, लेकिन वर हीणा नहीं होना चाहिए। अपणे आली का तो वर भी हीणा ए है। अरे सुसरा बोले कोनी बणा अभी माँ के स्यामी एक टप्पा भी। अक या मेरे पल्ला लगा रखी है, इसकी जिंदगी का फैसला मैं लूंगा। तू कौन है बे माँ? तन्ने तो अपनी जिंदगी जी ली, क्यों म्हारी खराब माटी करे है? अरे एक आसे नू कढ़ा, नू करके साइन करके, अरे नू कर रिया, बता, पागल हो? चलो, जो भी हो है ना, वो ठीक कहो है बेटा। के बेरा भगवान ने आगे ही सोच कर यो सही फैसला करवाया हो। बाबू, थारे संस्कार रोके मन्ने, नहीं तो माँ बेटा ने ना घसीटूं अर भूंडे ढाढूं, बाहर का लोग तमाशा देख रहे। सही करे बेटा, आपां ने अपना घर बसाणा है, आपां ने उन बेहुदा गैल थोड़े जाणा है। जा तू भीतर ने, और आंसू ना काढ़िए। कदे वो छोरी ने और रुआ दे ना, साहस दे उसने। हाँ। बावली, रोया तो के होगा, नू बता। जो होणा था वो तो गया हो, और उनने अपनी गलती का एहसास होवेगा, क्योंकि वे गलत सै। यार, ठीक है, डॉक्टर से कदे कदे गलती हो भी जाया करे, जरूरी थोड़ी ना है कि रिपोर्ट में सब कुछ सही आवे। हम और किसी डॉक्टर के चेकअप करवाते, पर यो कौन सा तरीका था? भाभी, दो तीन डॉक्टरां के दिखाया था, किमे कोनी मेरे, कोई दिक्कत कोनी। अरे तो कोई बात ना जीजी, नॉर्मल चीज है। आजकल खान पानी सही चल रहा है कि ना होवे बालक, तो बालक अडॉप्ट कर लेते। घणे अनाथ आश्रम है। थम भी किसी बावली बात करो हो। 2 ही साल हुए हैं मेरा ब्याह ने, इतनी जल्दी हार मान लूं? लोगां का 20-20 साल तक बालक कोनी होवे। हाँ, पर उनको उम्मीद रवे और फिर होवे हैं। तो वही तो बात कहूँ जीजी मैं, थम उम्मीद क्यां तै हारो, नू बताओ। अगर आगला ने डर है ना, तो जब बताऊँ मैं तो। मन्ने उम्मीद ना छोड़ी भाभी, आगला ने उम्मीद ना थी मेरे ते, उनने मैं छोड़ी हूँ, अर इसी छोड़ी हूँ, कित्ता जोगी ना रही मैं। तू छोड़ इन बातां ने, भूल जा सारी चीज। इन चीजां ने जितनी याद करागी ना, उतनी तकलीफ होवेगी तने। तू आराम से रह इस घर में, किसी भी चीज की चिंता करने की कोई जरूरत कोना। और जै तने कुछ भी चाहिए ना, तो मेरे ते बताइए। चिंता तो हो ही गई भाभी सारी उम्र की। देख, नू बता, चा बना दूं तेरे खातर? ना। तो कुछ खा ले। मेरा मन कोना इबे, मन्ने थोड़ी देर अकेला छोड़ दो। चल ठीक है, तू आराम कर। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। भाई घर बारी दुख पाया करे से, बीर मर्द के मेल बिना। हाँ मैडम, के चाली? भाभी, मोनिका धोरे जाऊँ। माँ नू बोली, बेटी ये सूट गेर आइए। के तीसरे दिन मोनिका के धर के बोल रही है तू? किमे ना। फेर तू भी इसी और वा भी इसी, और कुछ काम कोना थमने? के बात होगी भाभी, छो में क्यां तै आ रहे हो? अच्छो, अब तेरे तै कहण तै भी गए। ना कह लो, पर कोई गलती करी हो जब भी तो कहोगे। गलती? तू आप एक गलती सै, तने जब भी देखूं सूं ना, अच्छा खासा दिमाग खराब हो जाए मेरा। कोई बात ना, मैं आपके सामने कम आया करूँ, कोशिश करूँगी। हाँ तो निकल जा इस घर ते, जा सके किते, सै के किते ठोड़। अरे वो तो म्हारा बड़प्पन मान है जो तने हम इस घर में राख रहे हैं, नहीं तो कौन नू तलाक के बाद छोरी ने आपके घरे रख्या करे, वो भी बांझ। मेरे ऊपर और परछावा गेरेगी अपना। के बात भाभी, 6 महीने बाद में याद आई है? हाँ, तेरे ऊपर भी असर आ जाएगा। मैं बांझ हूँ, तने थारा घर में राख ली, मेरा कोई हक कोनी, मेरा घर कोनी हो, थम मेरे अपने कोनी। मैं तो नू सोचा करती, अक ले थोड़ा बहुत दिन की बात सै, कोई ना कोई मिल जाएगा, तने ले जाएगा। नहीं वो कहा करे ना, पागल से पागल छोरी ने भी बींद मिल जाया करे। पर तू, तू आपे देख ले अपने कर्म, किसे कर्म है तेरे, तने तो कोई ना मिलता। और गांव में जाके क्यों म्हारा नाम खराब करे सै, के कहवावेगी तू हमने? और छोड़ इसने, कित्ते कोनी जाना, चुपचाप झाड़ू उठा और घर के काम का लाग जा। करूँ हूँ भाभी। करूँ हूँ ना, झाड़ू हाथ में ले ले। हे भगवान, तने मेरी किस्मत में सारे पत्थर लिख दिए के? आगे अच्छे कर्म लिखने भूल गया था के? क्यों दी भगवान तने मेरे पे इसी जिंदगी? इससे बढ़िया तो ना देंदा तो ठीक थी। बांझ भी कहवागी, बेवड़ी भी कहवागी। अरे भाभी, ना जीण दे। जाऊं तो कित जाऊं मैं? बेटी, जे किमे बात सै तो बताओ ना, न्यू सारे दिन उदास उदास रहोगी तो म्हारे तै थोड़े देखी जाएगी। हाँ, मन्नै सारे जणे नू ही इकट्ठे करे हो बाबू, अक मैं अपणे विचार रख सकूं। नू घर में रहूं हूँ भीतर भीतर, तो मेरे चीजां का भुलामा कोनी पड़ रहा। तो मैं नू चाहूँ हूँ, अक थम बाहर किते शहर में कमरा देख दो अर कोई कंपनी पकड़ ल्यूँगी मैं, उड़ै 10-15 हजार रुपये की नौकरी कर ल्यूँगी, मेरा खर्चा निकल आवैगा अर थारे ऊपर बोझ भी ना पड़ेगा। जीजी, किसी बात करे है तू? कमाण खातर थारा भाई रह्या, अर थमने जे किसी चीज की जरूरत है तो हमने बताओ ना फिर। हाँ, यही तो कहना चाहूँ बेबे मैं, बता किसी चीज की कमी रहवै के? और तेरे तै या बात किसने कही सै कि तू म्हारे ऊपर बोझ सै? कही किसे ने कोनी माँ, बस मेरे मन में नू हो रहा है अर फिर मेरा जी सा ना लाग रहा, उड़ै उड़ै मन हो रहा है। ये तो म्हारे होते हांसती बेटी, अर तू कमावण की बात करेगी तो ये तो म्हारे खातिर कितनी बड़ी शर्म की बात सै। अरे माँ बाप जीण लाग रे, भाई भाभी जीण लाग रे। तन्ने क्या चीज का दुख है के इस घर में? ना। अच्छा, और किमे बात सै तो वा बता बेटी, हैं? किमे लको तो ना रही है म्हारे तै? बाबू, बेबे को बताओ के बात सै, मैं बताऊंगा। अरे तो तू बता दे भाई, कुण सा है कोनी बता के दे रहा? अक इस घर में चाल के रहा सै, कोई परेशानी सै तो बताओ ना। जे ये बात ना बता दे तो उसका सलूशन ही नहीं हो जे, पर इन्हें तो भड़क बैठाणे का मतलब सै। भाई, बेबे की ने इस घर में भी एक सासू है। सासू? हाँ, जो अत्याचार बेबे गेल ओड़ै होया करदे ने, भाभी वही काम करण लाग री बेबे गेल। तेरा दिमाग खराब सै, के बोलण लाग रहा है तू? मेरा क्यों दिमाग खराब सै? साची बात सै। तन्ने कद देख ली? भाई, के कह्यो? किमे कोनी इसी बात। क्यों झूठ बोले बेबे? मन्नै देखी रे। बता। तो और के करूं? और के गलत कह दिया मैंने? अपसगुनी ना कहूंगी तो और के कहूंगी? बांझ सै या। बेहूदी तू। इंसान नै कुछ बोलण तै पहलां अपणे गिरेबान में झांक लेणा चाहिए। याद कर उस दिन नै, जिस दिन तेरे पेट में तकलीफ होई थी अर उल्टियां पुल्टी लाग रही थी तू, हॉस्पिटल में ले गया था ना? हाँ, तो फिर क्या हो गया? हो गया? मन्नै बेरा है के होया के नहीं, इन सब नै कोन्या बेरा। के अरे तो ये बता दे भाई, के हो गया था? माँ, तन्नै पोता चाहिए है ना? हाँ। तो इस घर में पोता कदे कोनी आ सकदा, क्योंकि या बांझ सै। भाई। अरे न्यू क्यों बोलै है भाई तू? मैं मानू हूँ भाभी की गलती है। चुप है बाबू, वह रिपोर्ट पड़ी, ठीक है? मेरी भाण का तूने अल्ट्रासाउंड तक कोनी करवा रख्या, डॉक्टर नै प्रूफ नहीं दे रख्या आज तक कि मेरी भाण बांझ सै, लेकिन इसका प्रूफ सै मेरे धोरै। लेकिन फिर भी मैंने यह सोचा कि रिश्ता निभाणा है, रिश्ता तोड़ना नहीं। अर जे उन आली पैड़ियां पै चालां, तो आज तेरा भाई नै उरै होणा चाहिए इस वक्त। अर तेरे हाथ में कागज किस चीज के? तलाक के। भाई। गलती होगी स्याणा मेरे पे, मन्नै नू ना करणा चाहिए था, पर थम नू ना करो मेरी गैल, आपके पाँव। ना, ना, इसा किमे कोनी हो भाभी तेरी गैल, जो मेरी गैल होया है। जब मेरा भाई नै करणा होंदा, तो ताने दे दे के ही मार देंदे सारे जणे, पर इसनै तो सारी सच्चाई छुपाई है, आज तक बताया किमे कोनी। एक बात बताऊं तेरे ती, इस भाण के सर पै हाथ धर के कसम खाण ला रहा हूं मैं, इन माँ बाबुआं नै जो म्हारे ती संस्कार दे रखे ना, उन संस्कारां की एक ए नीति है कि रिश्ता राखो इंसान तै इंसान का, ना कि स्वार्थ का। यो परिवार मतलबी कोन्या है। हमनै जरूरत कोन्या इसी औलाद की जो म्हारे रिश्ते टूटैं अर वो टूटे पाछै फिर इस घर में औलाद आवै ना। माफ कर दे बेबे, मन्नै बहुत बड़ी गलती होगी मेरे पे। जाणा अणजाणा में मन्नै के कुछ ना कहा थारे ती, अर थम चुपचाप सब कुछ सुणे गए, सब कुछ सहन करे गए। कोई बात ना, जो कुछ भी कहा गया, मन्नै सुण्या, सब भूल जाओ। एक बुरा पल समझ के मैं भूल जाऊंगी सब कुछ। लेकिन हाँ, आप बांझ कोनी, बाळक अडॉप्ट भी कर सकां हां। क्यों भाई, इब तो ले आ सकां हां ना? मेरे तो कुछ समझ में ना आ रहा बेटी। म्हारे में तो दो दो दुख आण पड़े, एक तो बेटी का दुख, एक बहू का दुख। ना बाबू, या ही बात ना कहो, बहू का दुख। इसमें कोई कमी ना है, सारी गलती तो भगवान की है। और फिर भगवान एक रास्ता बंद करे है तो दूसरा खोल भी तो राख्या है। आप ही बालक ल्या सकां हां, अपना नाम दे सकां हां, अपना खून कहवा सकां हां उसने। न्यू कह्या करें बेबे, कदे भी गोदी आले ने बगा के न पेट आले की आस नहीं करनी चाहिए। तू मेरी जीवन साथी है, बता तेरे ठोकर मार के न मैं दूसरी इस घर में ल्याऊं और फिर उस तै बच्चे पैदा करवाऊं और इस घर की वंश बेल चलवाऊं। हमने ये रिश्ते कदे तोड़ने जोड़ने नहीं सीखे। बात यह है कि जो है इस वक्त उस हालात तै लड़ो, उस हालात तै जीतो, जिदे आगे को कामयाबी मिलेगी। लेकिन तू कोई बात ना भाई, इब या इस घर की बेटी है, धक्के तै ना बड़ रही, इसका भी हक सै इस घर में। कोई ना भाई। बेटा, ये भी इस बहू की गलती कोनी इसमें, अर ना तमन्ना की गलती। जो करे है ना, वो भगवान करे सै। अर यो संवारे भी भगवान नै गा इस बिगड़ोड़ी बात ने। और मेरी बात सुन, तमन्ना नै उड़े तै तेरे भरोसे पे लिया था कि तू मेरा साथ देओगी। खैर छोड़ सारी बातां ने, आज तै एक नई शुरुआत करांगे और पूरे परिवार ने एक साथ रखेंगे। खुशियों की सौगात देखो आ गई, हाय खुशियों की सौगात देखो आ गई।